तनी भोजपुरिया समाचार में राउर स्वागत बटुए। आज पहुंचल बानी जा एगो नया खबर आ नया मामला के लेके। एगो बहुत पहिले गाना आइल रहे, हिंदी गाना रहे। वो गाना के नाम रहे कि लाल दुपट्टा उड़ गया रे तेरा हवा के झोंके से। सुनले हो खब सब है गाना में। उहे हाल हो गइल बटुए बिजली कंपनी के तार के आई ट्रांसफार्मर के। हवा बही तो हवो से डराला बिजली विभाग। जी हाँ, कैसे डराला ई सब कुछ बताई भोजपुरिया समाचार। ई ग्रामीण प्रदर्शन कर रहल बाड़न, पीछे जवन दिखत अरे रउरा सबे के प्रदर्शन ई लोग के ई बटुए कि ई लोग के ट्रांसफार्मर रहते हमेशा ट्रिप क जाता। तार देखतनी लागता कि दादा जू के तार होखो, बाबा जू के तार होखो। ए तारों के बदले के जहमत बिजली कंपनी उठावत नइखे, जेकरा के लेके गांव के लोग परेशान बाड़े। लइकन के पढ़े में दिक्कत होता। गर्मी के दिन बा, अभी मौसम विभाग घोषणा कइले बा कि बक्सर आ कैमूर सबसे गरम जिला रही। अब यह गर्मी सतावते बा, ऊपर से है बिजलियों विभाग मुआवता। आई ग्रामीण से कुछ बातचीत कइल जाओ। का कहब, काहे खातिर प्रदर्शन हो रहल बा? हमनी के प्रदर्शन एह बात के लेके बा कि आताना दिन हो गईल। हमनी के ट्रांसफार्मर पढ़े साल 10,000 रुपया लगा के हमनी के तार मरम्मत कोई नहीं जा। 10,000 अपना भीड़ से 10,000 चंदा लेके अब मरम्मत कोई नहीं जा। बिजली के जौन कर्मचारी बाने कहता रहे कि हमनी के कुछ मिलत नहीं खे, कैसे हमनी के करी जा। अच्छा, तो हमनी के चंदा वसूल कर करन जब मिस्त्री अइले अपना पैसा ले जाके उ अपना ले किन के लेके लगौले। आ हरदम ई स्विच गिरले रहता। तार के देखी स्थिति जर्जर बा। आ जब मिस्त्री ले कहा था कि भैया बना दो तो कहता तारा बाप के नौकर बैठल बनी जा। ये तरीका से हाँ, ये तरीका से के एकदम कुल जाने कहता रहे। भरत बाणे गौरी उनकर नाम नहीं जाना तो लाल बाबू बाणे कहता लो हमनी के जे कहिए नहीं जा, हमनी के में कुछ नहीं जा कर सर। जहाँ जाए के बरुआ जाई। आ देखिए तार लहकता बम बम है, देख ली तार के दासा। हमनी के लाइन सरकार काट देती है। 10 बजे काटे 5 बजे ठीक बा, 5 बजे देलस तो 5 बजे के बाद हमनी के लाइन मिले के चाहिए नु। तो बार बार गिरले रहता एकर मेन स्विच। तो हमनी के कैसे बने जाऊ कनी भी कहते तार बाप के नौकर है जा। यही तरी तो 10,000 रुपया कहिए दे देनी रही। पढ़े साल दिए रहे करा के देनी है। मिस्त्री किन के लेल कुल सामान सब रहे। कौन मिस्त्री? उनकर नाम नहीं जान, लालो बाबू रहन, सब मिस्त्री रहे लोग, टोटल जना रहे लोग। 10,000 रुपया लेता लोग। हाँ, लेके सामान किन के ले लोग। सामान तो ई तो बिजली नगर से कुल लागल। ई काम तो बिजली कंपनी के हटू, बिजली कंपनी कहता कि हमारे पैसा नहीं खे, एकरा के बदल के नया लगावे के चाहिए। नया कहाँ लगाओ। तो हमनी के तो असो कहते हैं कि भैया के लगाओ लो। एको दिन आके देखो ला लोग, को दिन कहनी जा, को दिन एसडी उनका के सीओ जय की हमनी के फोन करते हैं, जय साहब उठावते नहीं कर फोन, हमनी के करी जा फोन नहीं उठावत ना कुछ ना। कितना कंज्यूमर बने केहू का कहता कि हमनी के लाइन के बिले ना देम जा। बताई ये ऐसे ही होई है। देखिए है स्थिति लहके लगता साई के तो बम बम है कुल जरत आके उ लोग देखो लोग का होता। बगल में एकदम नीचे नीचे तार बा, है कुल नीचे नीचे तार बा, गरु माल कुल सट गई है। देखी अपने ले कैसे कैसे जोड़ जाड़ के कुल ग्रामीण जनता चलावत रहे। बिजली बिल लेवे खातिर आइए जाता। पहले महीना लागे के पहले आवता लोग बिजली बिल लेके चल जाता लोग। अच्छा, का कहता लोग? कहता लोग बिजली के बिल लाग गइल बा रोआ, हमनी के पैसा दी ना तो लाइन कटी आ रोआ सब पर केस होई। डरवा धमका के हाँ अगर रोआ बिल ना देब रहा लाइन काट दिए जरा ई रोआ पर केस हो जाई। अच्छा, आई तार बदले के बेरा कहा था कहता लोग हमनी के जानते नहीं खींचा, विभाग जानता। माल तहसील के बड़ा उठा जाता। हाँ, आ लाइन देवे के बेरा विभाग जानता, हमनी के में कुछ जानते नहीं खींचा। ओकरा बाद कुछ ना अजय साहब फोन नहीं उठावते नहीं खन। मिस्त्रियों लोग नहीं खेलो उठावत, वो कब कब उठावल कल हमनी के टाइम नहीं खे। कोनो तार नौकर बन जाए। एक ट्रांसफार्मर बा 50 गो ट्रांसफार्मर बा। अच्छा, आई हाथना नीचे बा महाराज में गरुओ माल अरे दिन में गधा फंसा रहे उ तो कैसे डंटा ले मार के हटावल गेल मर गई रही। आ कहा तो कहतल हमनी के का करी जा बताई। हमनी के जनता का करस, जनता परेशान बने। माने जोन लाइन मिले के चाहिए वो नहीं खे मिले। कहाँ मिलता? अरे 5 बजे सरकार काट देती है, 10 बजे काट के 5 बजे। अच्छा, 8:15 से हमनी के लाइन कट गइल बा। अभी तक ले नहीं। 8:15 से लाइन कटल बा, अभी तक लाइन ना आइल। ए जावा ई स्थिति बटुए। शाम के 5 बजे शाम होते एकर स्विच गिर जात रुए। मतलब ग्रामीण जनता के हुआ आवत तो बनावत रुए आ ना तो असही रहत रुए। देखी तार के जर्जर स्थिति ऐसे ही तार हला। 10,000 रुपया के तारवा किन के आई रहे। इहो किन के रहे, किन के आई रहे, पैसा देले रही जा किन के तारवा आई रहे। या लगा से देल रही के वो बनवावे में ले ना या लगा ले देले रही जब नाव का धरी जाऊ कलस के हमर फांसी हो जाई रुआ, हमरा के पैसा दिए तार ले जाई। अतना स्थिति खराब। हाँ, अतना स्थिति खराब, विभाग में का तारे नहीं खे।
ई ग्रामीण हमें जौन ग्रामीण के आक्रोश देख लेनी विभाग के जैसे लागता कि सांपे नहीं के सूंघत हई आदमी मर गई हैं एहमे आदमी अझुरा जाई धरा जाई तो का हालत होई आ बिजली कंपनी तो नामे नहीं खेलेत बिजली कंपनी के जैसे लागता कि सांप सूंघ गइल बटुए बिजली बिल ऐठे के बाद ना धूल ऐठाता आ बढ़िया से बनावे के बटुए तो जूं तक नहीं खेरेंगत 10 से 5 बिजली काट दिया था ई कही के आकि गेहूं के फसल में बिजली के साथ सर्किट से आग लग जाई जब आग लग जाई तो तारवा काहे नहीं बदलत बिजली कंपनी बिल काहे खातिर लेतिया समय से राजस्व के वसूली काहे खातिर होता हई ग्रामीण किसान के गरीब के काहे कहल जाता कि ना देव तो जेल जइब थानावा में FIR काहे के क दिहल जाता ई सब सवाल बटुए यह सवाल के जवाब शायद बिजली विभाग के भी ना होई जे दिने जवाब मिल जाई वो दिन काम हो जाई बिजली कंपनी के व्यवस्था सुधर जाई आ लाइन 24 घंटा में 22 घंटा के जौन सपना नीतीश कुमार सूबा के मुख्यमंत्री देखले बानी उ मिले लगी आज प्रदर्शन ना होई ई लोग प्रदर्शन ना करित आज व्यवस्था सही रही तो व्यवस्थे सही नहीं खे तार नीचे बटुए लागता कि केहू जाई या धराई हो जे साफ हो जाई ऐसन कई गो घटना घट चुकल बा जिला में यही चौगाई में एगो महतो के लड़का 11,000 के हाई टेंशन तार में धरा के मरी गई सांसद से लेके जेई तक के सीयूटी तक अपील कैलस फरियाद कैलस तार के हटावे के विभाग कहता कि तार वही शर्त पर हटी कि एस्टीमेट बना के ओकर माल जेकर जमीन में गई बा उहे दी तब हटी यह तरीका से न जाने कितना मौत है जिला में हो चुकल बा लेकिन विभाग बाकी सुने के नाव नहीं खेले तो का बिजली कंपनी यह गोला पो के ट्रांसफार्मर पे भी एक आदमी के मुँह के इंतजार करता तब जाके एक व्यवस्था सही हुई। भोजपुरिया समाचार से चंद्रशेखर सिंह की रिपोर्ट।